जके ताज समझी न सकियो आवाज़ देशीअ खां हाराए जो आहे वसीम भाई ईअं त न कर नाइस बॉल याद अथव न याद हुजे भाउ जिस तरह भी कल खटियो त लवली बॉल इन पार जो इशारो वाइट बॉल आउट स्विंग थियो बॉल तमाम बेहतरीन बॉल हुयो जो लाइन तां आउट स्विंग थियो ओहो 4 बॉल 28 रन्सूं इन ओवर में हिक ही रन्स आई आहे 2 बॉल थिया आहिनि हिकु वाइड थियो आहे तमाम बेहतरीन बॉलिंग इरफान जी लवली बॉल चेंज ऑफ पेस ग्रेट बॉल इरफान काशकेली मैच वन साइड थी वही मैच त पहिरें ओवर खां ई 6 बॉल 29 जो खपे हिते ई वन साइड ही सुठी शॉट फील्डर मौजूद ऐं हिक ही रन सां अगर जे डायरेक्ट थ्रो लॻियां त रन आउट भी थी सघे थो ऐं हाणे आयो आहे जावेद हाँ कंग्रेचुलेशन मोहम्मद 11 हाँ मुबारक हुजनि बा टीम त स्कोर चेस करे वही न करे सकी हाँ बस वारो बतो सुठी शॉट ऑफ साइड में गैप में 4 रन मिला लास्ट बॉल असां न कई आहे कमेंट ओ कमेंट भली करो लास्ट बॉल इनिंग जो लवली बॉल चेंज ऑफ पेस आउट थियण जो खतरो ऐं आउट मुबारकूं मोहम्मद अमीन 11 के घणी शिकस्त नी 4 रन चौको सिंगल 24 रन जी शिकस्त ॾिनी कंग्रेचुलेशन्स मोहम्मद अमीन 11 जंहिं पंहिंजो राउंड नाले कयो आवाज़ फोटो मोटो कढे अदा असां खां हाणे टाइम वठंदो पंहिंजो तव्हांजो दोस्त रहमत मोहम्मद अमीन 11 के हीअ मैच खटण ते मुबारकबाद दोस्तों तमाशाइन जो अॼु वॾो तादाद मौजूद आहे ग्राउंड ते मैच यार ही हलियो आहे ओनणी पिताऊं कॾहिं तो भाई तो कुंडल बेद मोलिकिया फोन ना अचो भाऊ अचो भाई हिननि थोरो घरे ऐं पोइ मोकिलायो दोस्तनि खां दोस्त विनिंग सेल्फी कटराइंदे हिकिड़ो इरफान बस इरफान हिकिड़ो इरफान बस बस हिकिड़ो हो भई इरफान हिकिड़ो शकील और इरफान है बस शकील और इरफान आखिर में हे बजणा आहिनि बॉलिंग में कहिड़ो बॉलिंग में इरफान ओपो योपो आखिर में अलग अलग हाली बैट्समैन इरफान ॾिया बैटिंग कई न बाबा हिन काॾो बैटिंग कई जीरो से आउट
బాలర్ ఎక్కడ సుఠా जेके जेके रणबिनल जे बचाया ओके दोस्तों अल्लाह हाफिज इंशाल्लाह अगले हफ्ते मिलेंगे विरेंग सेल्फी कटिया बैक कैमरा हां पली ताने के वश में